पढ़े जाहियो त 4 गो छौड़न स छेड़ा गुंडा के लूक कर के रहिया में घेरा पढ़े जाहियो त 4 गो छौड़न स छेड़ा गुंडा के लूक कर के रहिया में घेरा रूपावा निहार कोई रूपिया देखावो कोई पूछ तरे कलास अरे हमारे इलाका में आके के कर बकवास के बनल हऊ बदमाश गे तो चेहरा ओकर चिन्हा दे मार के एक दे बहुला सगे बड़ बड़ रंग दर के अपना रखही उपास गे। अच्छा सुनना अरे वो खानी के डर से घर से ज्यादा निकलू ना हमारे ओढ़ानी उतारे के कोशिश पहलो हल सुनो मारे अगे गरम हको खून सबके मारबौ चुन चुन गे सीख सर से कर दे कन पटियो कर सुन गे घोड़िया चलावो सिटी मार के तकावो डर रुक जाओ सास रे अगे हमारे इलाका में आके के कर बकवास के बनल हऊ बदमाश गे तो चेहरा ओकर चिन्हा दे मार के एक दे बहुला सगे बड़ बड़ रंग दर के अपना रखही उपास गे। और काला काला काम करो काले पेनोटी साटरे देख के कुमारी लड़की भीड़ जाओ साटरे अगे कहीं गोली तमार बाबू जाई तब रोडावा पलट गे पुलिस पर शासन के करतौ नहीं सपोर्ट गे हाथी संदे पाइलो एक 47 सटाइलो चुमा लगला सटलो पास रे अगे हमारे इलाका में आके के कर बकवास के बनल हऊ बदमाश गे तो चेहरा ओकर चिन्हा दे मार के एक दे बहुला सगे बड़ बड़ रंग दर के अपना रखही उपास